सांगसाथी मेले जहरा देलो खुशी होउथिले ना कोन यहाँ पे इयरिंग्स आम दी जण आज आनछु कार सब तो भल लागछु कुह तार मल्टी कलर अछि मोर एटा गोल्डन किंतु एटा लाइटिंग रे पिंक देखा होछि निप्पल देखिया पे एते इच्छा जदि धर XXX.com निशा महाराणा मारे से सब देखिबो तळ ऊपर सब किंतु एई साइट रे आसीबनी आसीबो आसीछि XXX.com निशा महाराणा माइला परे आसीबो देखिबो ना निप्पल कोन देखिबो खाली को बांडरू बाळ दिन पडा जे सेठी देखिबो बोललो नाही मो देह बसी पड़ बाबा मु जाऊँ भी रोसे कर भाउज सल्ले खाली सल्ले टोकीटा निजे तो पुकांडिया गले सी मते कहूँ सल्ले देखा स्कानर टा आनी स्कानर टा देखे दो कौन देखा स्कानर तो काटिला गेही देला ना जे तारीफ कर सी आसी घर को भौणी घर को कौन भौणी आसी पारबनी कि आउ ता अर्थ कौन तार कौन घर द्वार ना ना कौन काली कौन रामनवमी काली रामनवमी अच्छे काली उपास मोर पीरियड से उपास रही पारे नहीं उपास रही पारिबनु से ठाकुर माने मंदिर को जाई परिबनी पूजा करि परिबनी सेति पय तो पेट काटुची तळी पेट ऊपर काटले कोन बडा भाबी थांती तळ तो काटुची बहुत सुंदर हाँ आम अलवेज सुंदर आम के काटि पारे दौड़ी ना आउ कौन कांड ताको दरकार मते नहीं आस आसो आसो बीज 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 ना कौन कहूची से कहूची बीज आ किणी मोर पाटी मोर कदली पुरे दे नले गोटे मेसिन आनी की घर रखी मारुची अरे मु तले मारुची गोटे मेसिन रखी कि कथा कहूची भारी लाजे पड़ता बाबू लाज कर लाज कर थ्री सम हबो ए लाज कर टिके तू तो हाथ नहीं साहब देखा कुछ घोड़ा ना हाथी हंड तरकारी की उठले हाथी रो भी अच्छी की हाथी बड़ लंबा घोड़ा ना थाई घोड़ा कथा कहि परिबिनी मु हाथी रो अछि जानि देखा गोड़ आमर भी अच्छे आम भी देखिए से कौन देखा तते तते निशा मैडम तमें चिपी दिया गोटे गीत बोलबी केवल फैंस मन बोल तो तते बारे जो मजा गाई देले सहीटा बुझ तते गाई देले गीत गोटे किए लिखी गोटे ए देखुली अनुभव शेष ठिकाना निशा महाराणा मुझे हसबी सका सका देखिकी अनुभव मुवी रे करी कौन निशा को खोजा चलती निशार सोइंग बड़ा हम ड्रेस काढ़ कहीं तू श्री भाज तुमको एत अनुरोध करी मो मेसेज कौन से थे आसी ब्रांड मो रूम मो ना लिख श्री भाज तुमको एत अनुरोध करी मो शोरूम को आसिकी ब्रांड नियो किंतु आसुन थे आसतु दुई भौणी नुआ नुआ ब्रांड ब्रा आसी कौन फ्री रे तो नाइस सॉन्ग सुपर ये सॉन्ग गाई देला कि जहाँ कहूँ मुझे पूरा डर लगे कल सकाल पूरा भाइराल होगा सब मुह देखे पारे कल रात मुहटा पूरा पोड़गला मोर बढ़िया गीत अच्छी कौन पीऊच ना मैंने देखदे गोटे बढ़िया गीत भल
ଭଜନ ହଁ ନାଇଁ ନାଇଁ ଭଜନ ନାଇଁ ନା ଭାଇ ମରିବୁ ଜେଲକୁ ଯିବା ଲାଷ୍ଟକୁ ଭଜନ କିଏ ଗୋଟେ ଗାଇଛି ହଉ ମୁଁ କହୁଛି ବାଣ୍ଡୁ ଗା ଟିକେ ବାଇଗଣ ଗୁଡା କାହିଁ ଏତେ ପଠଉଛନ୍ତି କେଜାଣି ଭାଇ ଆମେ ବାଇଗଣ ଖାଉ ନହେଲେ ଘରେ ଆଣି କେଜିଏ କେଜିଏ ଦେଇଯାଅ ଆମ ଘର ଗୋଟେ ଲାଉ ଆସିଥିଲା ସେ ଗୋଲିଆ କିନ୍ତୁ ମୁଁ ଯାଇକି ରିଲାଏନ୍ସରେ ଦେଖିଲି ସେ ଲମ୍ବା ମୋଟା ମୋଟା ମୁଁ କହିଲି ଲମ୍ବା ମୋଟାରେ କଣ ଅଛି ଗୋଲିଆ ଲାଉରେ କଣ ଅଛି ଦିଟା ଲାଉ ତ ଲାଉ ଏମିତି କଣ ପାଇଁ ସେ ଗୋଟେ ଗୋଲିଆ ଆସୁଛି ଆରେ ଜଣଙ୍କର ଲମ୍ବା ଆଉ ଜଣଙ୍କର ଗୋଲିଆ ଥାଏ ବାପା ମା କିଏ ଗୋଟେ ଏମିତି ଦେଖେଇ ଦଉଛି ମାମ୍ବା ର ମୁଁ ଏଇ ତତେ କିଏ ଲେଖିଲାନି ଆଜି ଲୋକଟା ଗୋଟେ ଫୋନ କଲା କି ସୋଦା ଭୟଙ୍କର ଗାଳି ଦେଲି ତଥାପି ସେ ବେଲେ ଝିଅ ନମସ୍କାର ପକଉଛି ଆଉ ଥରେ ଫୋନ କରୁ ହଉ ମୁଁ ଚାଲିଲି ରୋଷେଇ କରିବି ମୁଁ ଭାବିଥିଲି ଏଇଟା ସେୟାର କରିବି ବୋଲି ସେ ତ ଯାହା କରିଦେଇଛି ଆଉ କଣ ସେୟାର କରିବା ସେୟାର କରିବା ପାଇଁ ସେ ବା ଅନ୍ କରିକି ବସିছিল କି ଲୋଗୋ ତୋ ପଛ ବାପା ମା ହ୍ୟାଲୋ ହାଏ ହଉ ତୁ ଗପ, ମୁଁ ମୁଁ ଚାଲିଲି। ହଲଉଛି ଜଣେ ତମ କଥାରେ ତୁ ହଲେ ବାଥରୁମରେ ଯାଇକି ତତେ ତ ପ୍ରଥମରୁ ୱାନ୍ ଡେରୁ କହି ଆସିଛି ଯେତେବେଳେ ମୋର କଣ୍ଟ୍ରୋଭର୍ସି ହେଇଥିଲା ସେତେବେଳେ ଟୋକାମାନେ ଯାଇକି ବାଥରୁମରେ ତୁ ବଡ଼ ଜିନିଷଟା କଣ ଆଉ ଟିକେ ନୂଆ ଜିନିଷ କିଛି କହିବେ ବ୍ରହ୍ମପୁର ଆସ ତମକୁ କରିବା କଥା ଆସୁନୁ ଦେଖିଆ ତୋର ସାଇଜ କେମିତିଆ କେତେ ଇଞ୍ଚିଆ ପୁର ଅଧାରୁ ନାକି ରହିବ ବଣ ମାଣ୍ଡୁଆ ହେଇକି ଖଣ୍ଡ କେତେ ତାଳି ଏ ଭାଇ କଣ ଲାଇଭ ଚଲେଇଛ ଲାଇଫରେ ହାଇ ବ୍ୟୁଟିଫୁଲ ହ୍ୟାଲୋ ଦିନକୁ ଦିନକୁ ଏତେ ଗ୍ଲୋ କରୁଛ ଭାଇ ଫିଲ୍ଟରର କମାଲ ନାଇଁ ଆମେ ଗ୍ଲୋ କରୁ ଆମେ ଟିକେ ଖାଇଲା ପିଲା ଘରର ଛୁଆ ତ କ'ଣ ପିଉଛ ସେ ବି ନେଇ ଦେଖେଇଲେ ସିନା ମୁଁ ଆଣିବି ସେ ତ ଥୋଇ ସାରିଲାଣି ନେଇକି କ'ଣ ପିଉଛ ମୁଁ ସେଇଟା କହିଲି ଆମର ଦିଟା ଅଛି ମୁଁ କୋକୋନଟ୍ର ପିଉଥିଲି ତୁ କ'ଣ ପିଉଥିଲୁ ଏଇଟା ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଦେବା ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଏଇଟା କୋକୋନଟ୍ର ଏମିତି ପିଇବା କଥା ବେ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓରେ ଦେଖିଥିଲି ଏକ୍ସରସାଇଜ ଏମିତି କରି ପୁରେଇକି ଫୁଟେଇ ରବେ ସୋ କ୍ୟୁଟ୍ ଲମ୍ବା ଲମ୍ବା ଲାଉ ଅଣ୍ଡିରା ଆଉ ଭାଇ ଏମିତି କଥା କୁହନି